लेकिन तू जब होबा जवान तो लई हो जाई है बुढ़िया तो फिर दोसर खोदबो ना। हां इहे बिहार के बेतिया में भाई हो एगो ऐसन कांड हो गई बा, ऐसन शादी भइल बा कि जेके देख के ने आपको होश उड़ जाई। भाई हो अब हम आपकी पूरी कहानी बताओ थिला, तब तक के लिए आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। भाई हो हमारा चैनल यार बहुत ही छोट बा और आप लोगों को सपोर्ट का बहुत ही जरूरत बा। तो भाई हो बिहार में 12 साल के लड़का के 35 साल के औरत से प्यार हो गया। ये समझ के बीच में रिश्ता कहा हम आपके वो बताइए। भाई हो मामी और भगना में प्यार भइल बा। भाई हो ई वीडियो देख के पूरा यूपी बिहार का न होश उड़ गई बा। कैसे कि भाई हो ऐसा कांड यार देख के, ऐसा वीडियो देख के, ये सब देख के समाज के प्रति उद्देश्य का जाए, मतलब कि एकर असर का पड़ी। भाई हो ये दोनों का इंटरव्यू ली सब मीडिया वाले इसमें दबा के लेते हुए ये सब सीधा सीधा कहते हुए कि हमने के आपस में प्यार हो गई बा। जैसे भैया हो ट्रैक्टर के और बुलडोजर के आपस में कम्युनिकेशन ना हो सकेला, वैसे एगो 35 साल के औरत और एगो 12 साल का लड़का सोचा कौन का हो जाए। लेकिन भाई हो जब से ये वीडियो वायरल हो रहा बा, क्लिप वायरल हो रहा बा, सब लोग बहुत ही संकोच में आ गई बा कि आखिरकार यार बिहार में ऐसा ये सब घटना हो कह रहा बा। भाई हो ये घटना के कारण का हम आपको यो बताई, आप लोग सिर्फ वीडियो के पूरा देखत रहा। भाई हो जब लड़का से पूछल जाला कि बबू आज तू अपने मामी से कैसे तो आज प्रेम हो गया यार, तोहार उम्र कहाँ बा, ओकर उम्र कहाँ बा, तो बबुआ अपन कहानी में ही बतावेला कि मामी एक दिन रात में सोल रहली है। भाई ध्यान से सुना, कहला कि मामी एक दिन रात में सोल रहली है और हम गईनी है मामी के देखनी है। मामी के देख के हमार जो है कि मूड बन जाला और हमें वही लगे मामी से प्यार हो जाला। तब मामी से पूछाला कि ये तो माला लड़का के स्टेटमेंट बा, तू तो माई भैलू, बूढ़ भैलू 35 साल का, तू कैसे एकरा से प्यार कैलू। तो मामी कहे नहीं कि ये जब हमारा से प्यार करे खातिर इजहार करेलन तो हमारो के से प्यार हो जाला। यही लेना है भाई, ये दोनों जाके आपस में शादी भी को ले हुए। जैसे कि बगल में आपके स्क्रीनशॉट, कुछ हम वायरल क्लिप, तमाम चीज प्रूफ के रूप में आपके दिखाओ चिला, जेके देख के भाई वो सब लोग यही सस्पेंस बा कि यार ये सब देख के आदमी के मतलब कि पब्लिक के मतलब दिमाग में का बैठी यार, ये बहुत ही बड़ा गलत जो है कि संदेश बा। अभी भैया पिछले कुछ ही महीना में एगो वीडियो वायरल भइला कि एगो लड़का 12 साल के, एगो लड़का 18 साल के, ये दोनों आपस में शादी किए रहलन है। ये वीडियो बहुत ही बढ़िया तरीका से वायरल भइल है और लोग थू कैले रहल है। लेकिन वो वीडियो डाउन नहीं भइल, तबले भैया हो एगो और वीडियो वायरल होले कि एगो 22 साल का लड़का बकरी से प्यार को लेला। तब भैया इहो वीडियो बहुत ही बढ़िया वायरल भइल। ओकरे बाद अब ये समझ में आ रहा बा कि 12 साल का भगिना और 35 साल के मामी से प्यार करके शादी भी को ले बा। जब इसे पूछल जाला कि बताओ तो ऐसा मेहरारू शादी किए तो का सध पैबे, तो कहला पूरा हम सध लेब। जब पूछल जाला कि सुहागरात तो मन गई का, तो हाँ बहुत ही बढ़िया से मन गई बा। भाई हो ये सब देख के यार बहुत ही उल्टा लग रहा बा। अब हम आपके ये बताए वाला हिला कि आखिरकार ये वीडियो ऐसा मिल कहे रहा बा, ये सब शादी हो कहे रहा बा। तो भाई हो हम आपके बता दी कि ये सब शादी ना है, ये एगो फ्रॉड बा। हाँ ये फ्रॉड बा, सिर्फ आपन नेम फेम बनावे खातिर, वायरल होवे खातिर, कि ये सब वायरल होवे खातिर, व्यूज पावे खातिर ये सब ऐसा उल्टा पलटा कांड करके वीडियो बना के डाल देते हुए, जेके मीडिया वाले व्यूज पावे खातिर गप दे जाए के कवरेज कर लेते हुए और ये वीडियो वायरल हो जा रहा बा। लेकिन हम वो लोगों से यह कहा कि भाई वो ऐसा चीज के कवरेज भी करा, ये सब सिर्फ वायरल होवे खातिर ये सब करते हुए। लेकिन ये चीज के लाख कहला कि तू बुरा करके वायरल होबा ने तो बहुत जल्दी आप डूब जीवा, आप बहुत ज्यादा विकास ना हुई। भाई हो अगर वीडियो कैसा लगल आप नीचे कमेंट करा, और ऐसा वीडियो के ऐसे लोगन के बारे में आप लोग का प्रतिक्रिया बा वो नीचे कमेंट करा। अगर आप लोग नए हुआ तो यार हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।